नमस्ते। झापाको कमल गाउँपालिका निवासी एलेन नेवाङ विगत एक महिनादेखि किडनी फेल भई ललितपुरको सुमेरु अस्पतालमा अहिले उपचाररत हुनुहुन्छ। उहाँको स्वास्थ्य उपचारको लागि विभिन्न सहयोगी दाताहरू अगाडि देखिनुभएको छ। यसै क्रममा अमेरिका निवासी गेसे टासी दोर्जे लामाको माध्यमबाट पनि सहयोग रकम प्राप्त गरेको छ। अमेरिकाकै न्युयोर्क निवासी मेन्जोक ठकुरीको छोरी सामदेन वाङ्मो ठकुरीको 4 वर्षको जन्मदिनको अवसरमा रु.100 रुपियाँ सहयोग गर्नुभएको छ। हामीलाई सहयोग गर्नुहुने नानी हामीले देखिरहेको छौँ, देखाइरहेको छौँ। उहाँलाई जन्मदिनको हार्दिक मङ्गलमय शुभकामना पनि दिन चाहन्छु र उहाँको सहयोग रकम लिनको लागि एलेन नेवाङको आमा हाम्रो अगाडि हुनुहुन्छ। एलेन नेवाङलाई कोभिडको विशेष कारणले गर्दा अस्पतालमा जान नदिएकाले हामीलाई उहाँको आमाको हातमा यो रकम हस्तान्तरण गर्दैछौँ। दिदी, के भन्न चाहनुहुन्छ? ह्याप्पी बर्थडे नानी, सबैजनालाई धेरै धेरै धन्यवाद भन्न चाहन्छु। བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། ཨ་ནི་སླར་ཡང་ཆོས་གྲོགས་རྣམ་པ་ལྷན་རྒྱས་ལ་ཞུ་ཡ་ལ། ད་ལྟ་བལ་ཡུལ་རྒྱལ་ས་ནང་ལ་ད་ལྟ་སྨན་བཅོས་གནང་དང་གནང་བཞིན་པའི་བུ་ལོ་7བྱས་པ་ཨ་ལན་ཉི་མ་གི་ཆེད་དུ་ཞལ་འདེབས་གནང་མཁན་ཁ་ཤས་ཤིག་བྱུང་སོང་། འདི་སྙན་སྒྲོན་ཞུ་ཆོག་པ་བྱེད། དང་པོ་འདི་ལ་ནིའུ་ཡོག་གནས་བཞུགས་ཨ་ཅག་མེ་ཏོག་ཁྲ་ཀུ་རི་གི་བུ་མོ་བསམ་གཏན་དབང་མོ་ཁྲ་ཀུ་རི་ལོ་4འཁོར་བའི་སྐྱེས་སྐར་གྱི་ཉིན་མོ་དེ་ལ་ནི་ཨ་ཅག་གིས་ད་སྐྱེས་སྐར་མ་བཏང་བ་བྱས་ཉི་མ་ཨ་ལན་གྱི་ཆེད་དུ་སྨན་བཅོས་ཀྱི་ཞལ་འདེབས་གནང་སོང་། ཨ་ནི་ཨ་ཅག་དང་ཨ་ཅག་གི་བུ་མོ་གཉིས་ཀ་ལ་སྙིང་ཐག་པ་ནས་ཐུགས་རྗེ་ཆེ་ཞུ་ཡས་དང་། ཨ་ནི་བུ་མོ་ལོ་4ཕྱིན་མཁན་བསམ་གཏན་དབང་མོ་ཁྲ་ཀུ་རི་མ་འོངས་པ་ཨ་ནི་ཅིག་སློབ་སྦྱོང་མཐར་ཕྱིན་ནས་སླར་ཡང་མི་མང་སྐྱོ་བོ་ཚོ་ལ་རོགས་པ་བྱེད་ཡས་ཀྱི་རེ་བ་དང་སྨོན་ལམ་ཞུ་གི་ཡོད། ཐུགས་རྗེ་གནང་།